هي ويد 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 واٽ تي اڄ واڳ جو وهنوار ٿيو، دل ڏيڻ وئين دل وٺڻ جو يار سان واپار ٿيو. ادا دل ڏيڻ ۽ دل وٺڻ جو يار سان واپار ٿيو. ويد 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 واٽ تي اڄ واڳ جو وهنوار ٿيو، دل ڏيڻ وئين دل وٺڻ جو يار سان واپار ٿيو. ادا لياقت دل ڏيڻ ۽ دل وٺڻ جو يار سان واپار ٿيو. واھ فقير واھ. اجنبيء جي ور چڙهي. سبحان الله. پر هڪ دنيا ۾ تن مان هوان نه ڪڏهن به جنجال ته ڍير ۾، او دل دا حال ۾ ڪنهن ڪون ڏيوان، جو پاڙ وسدي غير نه ويڙهي تساڏي ڪيوين آوان، جو لڪ لڪ چاندي پيرن. غلام فريد ڪنهن کان ڏوھ سڄڻا دا ڪل اساڏي قسمت دے ڦيرن. سبحان الله واھ فقير واھ بيشڪ برحق واھ. اجنبيء جي ور چڙهي، پر چڳندي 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 وو هڪ پکي شهباز جو شڪار ٿيو. دل ڏيڻ وئي دل وٺڻ جو يار سان واپار ٿيو. ادا دل ڏيڻ ۽ دل وٺڻ جو يار سان واپار ٿيو. ويندي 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 واٽ تي اڄ باغ جو وهنوار ٿيو. دل ڏيڻ وئي دل وٺڻ جو يار سان واپار ٿيو. سبحان الله. واه استاد واه. وڪل نه پئي ڪئي عام کي، وڪل نه پئي ڪئي عام کي، ڪل نه پئي ڪئي و عام کي، ڪل نه پئي ڪئي عام کي. سبحان الله. پر ڪرنا ڪرنا هر ڪوئي آباد، اسان به آ ڪيا ڪرنا، جس ڪرني وچ خوشبو نه ہووي اس ڪرني ڪون ڪيا ڪرنا. طالب جو ديدار دي تي مار ويٺو سي ڌرنا. غلام فريد لوڪ ڪي ڪجهه آکن يس يار کو سجدا ڪرنا. آيا واھ. ادا هي شعر فريد سائين خبر ني ڪهڙي مطلب تي چيو، ڇو چيو، ٿورو سمجهي به ماڻهو. هڪڙو اچ شريف جو سيد هو مست هو، مان ان کان پڇيو سيد غلام جهانيان، هاڻي ان جي مزار آ ڪراچي ۾ مست هو. پوء مان پڇيومانس سائين اي فريد سائين جو جهڙا اي شعر آکي اي ڪهڙي خيال نه آکيس، ٿورا مون کي سڻاء ان جا مطلب ته سڻاء. آکي او چريا جت ان مستاني ڳالهه چ نه آو، اي الستي راز نه مستي the. مان ڪيا سائين نه سڻاء ڪجهه. آکي چڱا سڻ ته فريد سائين the گهر والي مجاز جون حقيقت پيدا ٿيندي. پڇي جڏهن فريد سائين مستي چوندا هن. तो महबूब दे ज़ुल्फां दा तसव्वुर पकेंदा, अपनी घरवाली को आखेंदा त महबूबा ए ज़ुल्फ त खोल मैं देखा। अल्लाह। पोइ घरवारी हुनजी उहे कंको ॾेई ज़ुल्फ वारनि खे वेहे, फरीद साईं पलथो हणी उन्हनि में नज़रूं बि नज़रुनि में मिलाए वेहे, इहे अखियुनि मां पाणी नार हले हली हली हे जायूं फ़क़ीर जो ॻरी पियो। चवंदा त थोरो माण्हू चई त वियो, पर उन जी थोरी वज़ाहत बि कजे न साईं, ख़बर त पए न। हाय हाय हली हली फरीद साईं जो घरवारी जो गुज़ारो ई तो अंदर वारी दिल वारी इश्क वारी उहा बाहि हाणे किथे सटे, हाय हाय वाह, काॾे वञे, चरियो थी पियो, मजनू थी पियो, घिटियुनि में हलंदो पियो। पोइ तो मूं चयोसि त फरीद फ़क़ीर भला शादी खणी कर। पोइ उन्हनि खे थो चवे त करना करना हर कोई अदा करणो हिकिड़ो गुल आहे, माना सभु को थो चवे त फ़क़ीर कर शादी ॿी ई खणी। पोइ उन्हनि खे पियो चवे त करना करना हर कोई अदा, पर पोइ उन्हनि खे पियो चवे त असां बि आठा करना। उन्हनि खे चयोसीं त अदा कंदासीं, पर पोइ छा थी उन्हनि खे कंदासीं, कीअं कंदासीं? जिस करने विच ख़ुशबू न हुए उस करने को क्या करना। माना उहा ख़ुशबू न हूंदी न उन महबूब जे ज़ुल्फनि वारी, त पोइ उहा असांजे कम जी न आहे न। सुभान अल्लाह। पोइ जो वञे पियो हाय हाय त हिकिड़े शहर मां वञे कोई घिटीअ मां हिकिड़े घर जो दर खुलियल हुजे, आगुर ते सहन ते नौजवान हसीन जमील छोकिरी हुजे, जेका हुन जा ज़ुल्फ अहिड़ा के सुहिणा, जो कंगो ॾेई पई वेठी, फ़क़ीर जी जो नज़र पइजी त पलथो हणी वेही रहियो। अची धक आयूंसि, भितर आयूंसि, पर आयो त दर असां हिते छो वेठो आहे। पोइ उन्हनि खे पियो चवे त लोक की कुझु आखनि, असीं यार को सजदा करणा। वाह। हाय हाय, इहो फरीद साईं जो शेर अहिड़े सां। पोइ हली हली फरीद साईं जे मुर्शिद खे ख़बर पई त मुंहिंजे दीवाने खे वतन सां धक हणंदा, उतो आयो। सही हाणे हेॾी मंज़िल जो साहब त हुनजो मुर्शिद बि त को गौसो हूंदो न साईं। उहो जो आयो त हुननि खे चई त इन पंहिंजी छोकिरी जो संग ॾियो हिन फरीद मुंहिंजे दीवाने फ़क़ीर खे। हुन चयोसि अॻे ई हिकिड़ी मारी थी, वरी असांजी मरी वई। चई पनो पेन खणी चयो मां लिखी थो ॾियांव त फरीद जे वे खां पोइ बि तव्हांजी नियाणी 20 साल ज़िंदा हूंदी, हाणे ॾींदोसि त बि इहा उमिरि अथसि, न ॾींदोसि त इहा। हुन चयो जी बिस्मिल्लाह साईं असां ॾियूंसि था। फरीद साईं खे ॾिनऊं, वठी आयो। ऐं हुननि खे त इहा ख़बर त हुई ई कान तमन्ना, बसि उन मस्ती में जो अचे थो दिलि वारी बाहि जेका इश्क वारी, पोइ हुनखे चयो महबूब आहे ज़ुल्फ त खोल में ॾेखार। उहो कंकु ॾेई वेहे, हे नज़र वठी वेहे, हली हली फरीद साईं विसाल करे। त ओड़े पाड़े जूं मायूं पुछंदियूं आहिनि त ॾे ख़बर हिन खां पुछऊं त फरीद कॾहिं फ़क़ीर हम बिस्तर थी। अदा इहे अलाह वारा मन मारे छॾींदा आहिनि, ख़तमु करे छॾींदा आहिनि। पोइ उन्हनि खे उहा फरीद साईं जी घरवारी थी चवे त ज़िंदगी जा मूंसां हुयो, हम बिस्तर त न थियो, पर मूंखे इहा ख़बर कान हुई त मां औरत आहियां या मर्द आहियां। इहे मन मारे छॾींदा आहिनि इहे आशिक़। हा हाणे ॿुध, कल न पई कई या मखे, पर माठ वारी छा जो महबूब ई अचे पियो न त फारूक आज़म जहिड़ा सिद्दीक़ अकबर जहिड़ा थी वियो, ख़ुशी पिया नशो कनि। माठ वारी माम सां अखियुनि जो इकरार थियो, दिलि ॾियण वई दिलि वठण जो यार सां वापार थियो। अदा दिलि ॾियण ऐं दिलि वठण जो यार सां वापार थियो। वींदे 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 वाट ते अॼु को वहिंवार थियो, दिलि ॾियण वई दिलि वठण जो यार सां वापार थियो। सुभान अल्लाह। वाह फकीर वाह, बेशक। مان بي دمي تو نه ٿا وڃو. مان دل اڳي ڌڙڪڻ لڳي. مان دل اڳي ڌڙڪڻ لڳي. هي دل اڳي ڌڙڪڻ لڳي. دل اڳي ڌڙڪڻ لڳي. वाह फकीर। हिक पासे तूं थी ॿिए पासे आऊं अजीब तोर कयूं तलब में लाइक़ लखे लबीब तब तालिब जा तबीब तुंहिंजो वज़न वधी वियो। सुभान अल्लाह। छा महबूब जो तव्हां बि सही सघो था। दिलि अॻे धड़कण लॻी। पर तीर लॻो, तीर लॻो अहिड़ो मुंहिंजो सीन आरो पार थियो। दिलि ॾियण वई दिलि वठण जो यार सां वार थियो। अदा दिलि ॾियण ऐं दिलि वठण जो यार सां वार थियो। वींदे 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 वाट ते अॼु वार थियो। दिलि ॾियण वई दिलि वठण जो यार सां पार थियो। लकब लालण कोॾियो। पर आख़िर कयाई कहिड़ो फ़ैसिलो कयई? आख़िर कयाई, आख़िर कयाई फ़ैसिलो नौकर हू सरकार जो। दिलि ॾियण वई दिलि वठण जो यार सां पार जो। अदा दिलि ॾियण ऐं दिलि वठण जो यार सां पार जो। वींदे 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 वाट ते अॼु वार थियो। दिलि ॾियण वई दिलि वठण जो यार सां पार थियो। अदा दिलि ॾियण ऐं दिलि वठण जो यार सां।